नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी गायक समर सिंह जी के बारे में, जो ना के आप लोग देसी स्टार भी कहनी। और समर सिंह जी के साल 2022 के एगो शानदार गाना आ रहा बा, जो कि होली के बा। जी हाँ, गाना के प्रोड्यूसर बाड़े योगेश राज मिश्रा जी, जो कि भोजपुरी में दबंग सरकार जैसन शानदार फिल्म बना के और भोजपुरी इंडस्ट्री के तहलका मचा दिले रहले। और बहुत ही कमाल के उ लुक दिले रहले खेसारी जी के। और ए बार उ जोड़ी लेके आ रहल बाड़े समर सिंह जी के साथ एल्बम के रूप में होली के गाना बा, जौना गाना के नाम बा पिचकरिया के उपाय कके जा। जी हाँ, पिचकरिया के उपाय कके जा। पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी, जो ना गाना के समर सिंह के साथ नेहा राज गौले बाड़ी। गाना में समर सिंह के साथ अंतरा शर्मा वीडियो में नजर आई हैं आप लोगन के। गाना के लिखले बाड़े यादव राज जी, म्यूजिक दिले बाड़े डीपी यादव जी। और IFA म्यूज़िक वर्ल्ड यूट्यूब चैनल पर गाना आप लोगन के बिहान यानी कि 29 जनवरी सुबह सुबह 8 बजे सुने के मिल जाए। जी हाँ, तो तैयार रही आप लोग। कमाल के होली के गाना बा, देसी स्टार समर सिंह जी के गाना बा, तो देसी गाना ही हुई। और ऊपर से योगेश राज मिश्रा जी के प्रोडक्शन में ई तैयार भइल बा। तो आप लोग सोच सकतानी कितना हाई लेवल के गाना हुई। तो तैयार रही, बिहान आप सबके बीच में गाना आ रहल बा सुबह 8 बजे। प्यार दें हम सुनम और कमेंट में बताएं कि आप लोगन के गाना कैसन लागल। और अगर आप लोगन के चैनल ना मिले तो ओकर लिंक हम नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिले बानी। आप लिंक पर ओके करके सीधा चैनल पर पहुंच जाए, ऊपर सुबह 8 बजे गाना सुन लें। हम मिलम आप लोगन के नया वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।